अस्सलाम वालेकुम नाज़रीन, पाकिस्तान बुलेटिन न्यूज़ में भली का रिपोर्ट शहबाज अली लगारी मीरपुर खास मेहरान थाने जी हद अहमदानी कॉलोनी वासी शकील अहमद कुरैशी संदस पुट बिलाल अहमद संदस घरवारी मुशरफ शकील पाड़ेसरी औरत सना मलिक ऐवान सहाफ़त मीरपुर खास पहुंची प्रेस कॉन्फ्रेंस कंदे दाइंदे चो त असांजी ज़ाती घर ते मुंहिंजो सोतेलो भाउ ऐं ॿियनि ग़ैर माण्हुनि सां गॾिजी असांजे घर ते हथियारनि सां काह करे कब्ज़ो करण जी कोशिशि कंदी असां मथां तशदुद कियो आहे। असां सां बिला जवाज़ ना इंसाफ़ी कई वई आहे। हिननि छो त सुल्तानपुरिया राहिल नाले शख़्सनि असांजे घर मथां सरेआम फायरिंग करे ख़ौफ़ ऐं हिरास फैलायो ऐं असांजे घर में दाख़िल थी औरतुनि मथां बि तशदुद कियो वियो। अहिड़ी शिकायत हद जे पुलिस खे ॾियण बावजूदि पुलिस कार्रवाई करण लाइ तयारी न आहे। असां DIG ऐं SSP मीरपुर ख़ास समेत वसवारनि खां इंसाफ़ जी अपील करियूं था त जवाबदार मथां क़ानूनी कार्रवाई करे असांखे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे।